त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हवय पहली नवरात्रि, मतलब आज नवरात्रि के पहला दिन हवय। त सब झन ला हैप्पी नवरात्रि। त तैयार हो गए हन स्कूल जाए बर, त फिर जाथन अउ का का होथे रद्दा म सब झन ला देखाथन। चलो, जावत हन स्कूल, त स्कूल बर लेट हो गए हन, अइसे लगत हे, कोई दिखत नहीं रद्दा म। आ गए हन एखर दुकान, त दे ना गा रोशन तीन ठा, हो जी नहीं तीन ठा हो, मैं ज़्यादा नहीं खाओं ना मीठा। त आज कुछ बोलना चाहत हस? हाँ, बोलते हैं। देख सकथो स्कूल लग गए हे, अब एती बरे टूरा दुनों झन मन बैठे हे। का करत हे इतना में बे? त चला स्कूल। नहीं जावा। त देख सकथा इंखर गोठ ला। त स्कूल बर लेट हो चुके हन, तभो देखत हन जाके का कहाथे, घुसरे देथे त नहीं देथे। एक झन आदमी नहीं दिखत हे स्कूल के तीर तकार म, सब झन घुसर गे अंदर म। यार, इन स्कूल लेट हो गए रहिस, त क्लास में बैठे तो इसे दे दे रहिस, मगर सर बोले थे कि अभी छुट्टी हो चुके है, तुम जावा कहिके। त आधा घंटा पढ़ाइस त अब जात हन घर। त चला, चला राहुल, कैसे रुके हस? त सर के birthday, sir, happy birthday sir. Thank you बेटा। हाँ। खूब आशीर्वाद है बेटा आप लोगों के लिए, खूब आगे बढ़ो, कलेक्टर बनो। हाँ, ठीक है। हाँ, त कल संगवारी हो, सब्सक्राइब करा, लाइक करा हमारे चैनल। अब माहौल बोले देवे गा। त सर बोलिस हे कि कल हिंदी के पेपर है, त कल आबो पढ़ के बता कल। हाँ, त चलथिन घर। त राहुल भाई, हमर पेपर कैंसिल हो गए, त तोर कैसना लगत हे आज? यार भाई, एके दिन बर रद्द होए, कल फिर स्टार्ट इंग्लिश हाँ, के। ओही दुख हे संगी हो, का करबे। त बेचारा राहुल हा कल इतना पढ़े भाई खुशी से, मगर कैंसिल हो गए पेपर, त रात भर रोए हे, नहीं रे? हाँ, हाँ। त संगवारी हो, मोला संगी बोलत रहिस कि हिंदी में त बोले कर, त तुमन बतावा कि तुमला हिंदी बढ़िया लगथे कि छत्तीसगढ़ी हा? जावत हन घर, त घाम हत कस के लगत नहीं रे, लगत नहीं? अब राहुल हत गोरिया है भाई, ओला कुछ फर्क नहीं पड़ सके ना। त ए हवय मोर दोस्त राहुल के दुकान। अउ राहुल, सब बढ़िया है? बढ़िया दोस्त। त कतना कमा लेथस एक दिन के? एक दिन के वही एक आध लाख कमा लेथन। चल बे, तुम निच्चट है ना, बेइज्जती कर देथस भाई। कहाँ भाई अंकु? हाँ मुस्कान। हाँ धीरज भाई, का करत हस बैठे बैठे तेहा? भाई कुछ नहीं करत हँव यार। आज घाम कस के जनात हे, थोड़ा छइहाए हन, फिर रेंगबो, फिर पहुँचने वाला हन घर, तो चलथन। ते हरे बिट्टू मन के दुकान ना बिट्टू भाई, त का का गाड़ी हे तुम्हारे दुकान में? हमारे गाड़ी है। हाँ, तो रेट बता दे रहा। अच्छा, त ये हवय आकाश, स्कूल जाल छोड़ के एती बर टूरा हे, एती बर का करत हे? मनी रहो घर मत बेचारा, कुकरी हो हदरथे ना रे, ए कुकरी। अब आ गए, भागत हस बे, एतिया। ए मोर घड़ी, एखर कांच अभी डैमेज हो चुके हे, तेखर ले अभी नहीं पहिनव। ए हर आवय मोर दादी, या देखत हस टंगली ल धर के काला काला काटत, काला काटत हस। मत काटना हो। काला काटे के सोचत हस? अरे कुकरी तो लोलिया रे, चला। अरे। त तुमन ला बताना चाहत हौं कि मोर नाव आवय बंटी साहू, मेहा करगी कलम रहिथौं, अउ तुमन कहाँ रहिथा, अपन गाँव के नाव अउ तुहर नाव कमेंट म बताहा मोला। का करबे? त एतिल देख के बोलबे त तो। देख सकथा, कहाथे के दे नेट कहिके, त ना गा। बतान गा। कुछ नहीं। ए, अभी मगन होके गाना सुनाथे, पूरा देवता धामी वाला ना गा। क्रीम ला कोन लगाथे गा? आज हम एकदम टिट्टी ले उए हवय अउ बहुत जरत हवय। ये दे आए हन अजय मन के घर। अउ अजय का करत हस रे? मोबाइल देखत। देख सकथा अजय चुंदी ला, कहाँ ल कटवाच रे इसने चुंदी ल तेहा? अरे जानबूझ के कटवाए हे बे। तो जात हन अब अपन दुकान। तो अभी हमर दुकान म आज स्कूल गे रहे, मगर जल्दी छुट्टी दे दिस, मजा नहीं आथे। अउ ज्यादा तर स्कूल म रहिबे त मजा आथे, अउ दुकान म बैठे बैठे बस। त एतके म ब्लॉग ला खत्म करथन, फिर मिलथन नया ब्लॉग म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।